जय धर्मेस, एन चितरंजन उराँव। ठीक। बसकी पद्दन ती नम्है सरना धरम बहिन घुरती उराँव इन्ना समाज गही होई सेवा नन्ते नन्ते बहुत उल्ला मंजा और ई मया दिम एंगन दव दव कत्थन तेंगालिया, एन केरकाचकन तो कुकन बहुत दव दव ले कत्थन तेंगिया कि ददा इन्ना नम्है चाला टोंकन एरकन ती बहुत ही दुख लग्गी। एन्देरगे कि होरमर गही अपना अपना जेतना भी रई अपन धार्मिक स्थान गुट्ठिन अदिन दव ले घेरनर बेरनर और दव ले खननर और नम्है चाला टोंका एकासे रई, नम्है चाला आयो गही जो एड़पा बअदत, आ एड़पा एकासे मन्ना चाहिए, एन्नेम खुला रअना चाहिए का? इन्ना मला पहलेम ती नम्है बहुत उल्ला मंजा कर नाम सोचनुम रअदत, विचार नन्नुम रअदत और नम्है एन्देर हूँ काम मल मनी ती इदी गही कारण रई नम्है धर्मेस नमा गे साथ मल चिअदस और नमा गे मदद मल नन्दस, इसलिए मदद मल नन्दस का नम्है जो सोचना विचारना गही तरीका गलत अड्डा नू चइल केरा। तो इन्ना इदिन जो एरालदन इन्दा सरना अड्डा हिके इदिन छोला, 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 छोला की धीरे धीरे होरमर अतरते छोलोर, अतरते छोलोर, मतलब चारो तरते छोलते, छोलते, छोलते चाला टोंका इन्ना नम्है छोटा मन्नुम कालो। तो एन्नेम नम्है हुरमी टाइप गही हुरमी अड्डा नू चाला नू रई एन्ने मना लक्की रई। तो इदिन नाम घेरओत, बिरओत, दव लेखा उइयोत, तब मला नमन धर्मेस और चाला आयो हूँ साथ चिओ, संग चिओ, नमन खुर्जी गुट्ठी कमबअना गही जो कमबओत अइय्या बरकत चिओ, इन्ना इन्द्रिम काम नन्दत अइय्या हुरमी गही परिणाम चिओ अलग धर्मेस दिम हिकदस और आस गही नीनुम एख मूली नुम रई परिणाम चिअना। नाम एकअम भी काम ननोत और धर्मेसिन मोधरोत नमा गे परिणाम नू दव लेखा मल ख़क्खरो। इन्ना नम्है सरना अड्डा नू अड्डो, एड़ा, मनखा, किस्सी, तमाम तरह गही उर्मी काला लगी, बरआ लगी, अल्ला हूँ काला लगी, बरआ लगी रई, हुरमी टाइप गही, मतलब गंदगी संदगी मना लगी रई। तो इन्ना होरमा कुँड़ुख़र गे नमा गे जगना और होरमा कुँड़ुख़र गे इन्ना दव लेखा सोचना विचारना नन्ना पड़रो और नन्ते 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 नमा गे अपने से ही घेराव उराव नना गे कोशिश नन्ना। नाम खाली दूसरार गही सरकार गही या कि एक आमंत्रित गुट्ठी चिओर अदिन तकचकम रअदत। नाम खाली फ्री नू ओन्ना मोख़ना, फ्री नू रअना और फ्री नू नाम मस मस नू रअना रअदत। एन्नेम नम्है विचार बनी काली। तो इन्ना जरूरी नम्है सरना अड्डन बचबआ गे दव दव नलख ननोत और दव दव अच्छा से रओत, अच्छा से होरमत रओत दगे।